आज होली पर्वटा जाओ टे चिकेन किले खंडे आनिब एमती तो हूँ चाहिए खाइबा अरे जाऊना दोगणिया पेपर कौन बस पड़ुच दोगणिया चिकेन खंडे किले खंडे आनिब ना ना तुम जाओ शीघ्र ये आसला हाँ मुड़ी खंडे एमती खाइबा पाइछ है अरे दोगणिया जाऊना टे आनिब चिकेन हाँ चिकेन जा आनिब जाओ अरे दुकान बंद हो आज होली टा जाओ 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 चिकेन आनिब चिकेन जाओ अरे दोगणिया गाड़े जाओ शुभुनि कि अरे झाड़िका जाऊना जल्दी आनिब चिकेन जाओ टे आन लेके आसो जाओ जाओ मुझे पूजा कर सारा जाओ चिकेन किले आनिब जाओना आज होली पर्वटा चिकेन किले आनिब चिकेन किले लेके आसो आज होली दोगणिया सकाल कहले चिकेन किले आनिब टटी दोगणिया झाड़ा बुढ़ा खाइल नानी दोगणिया बुढ़ा को कहला जा चिकेन किले आनी आज होली पर्वटा टे खाइबा दोगणिया बस पेपर पड़ू दोगणिया जाऊनु अरे दोगणिया जाऊनु नानी अरे होली पर्वटा आज होली पर्व रे एमती गोटा सफा सफी करंती हां गारा ओडा बुद्धि कहबी ना तुम दोगणिया जमा जाऊनु दोगणिया के जमा जाऊनु आ न खाइले तो हबन हां आज होली पर्वटा टे खाइदो होली पर्वटा टे खाइदो आज अरे दोगणिया जमा जाऊनु अरे होली हो जाओ दोगणिया बुढ़ा जाई चिकेन आनिया को जाई ओ दोगणिया जाई ने चिकेन ले हां चिकेन लेके आइले कोन तुम खवास को दऊ मैं खवास कर दऊ अरे दोगणिया चिकेन तो आई जाई आ मसाला की आनियो मसाला पुनी जाई मसाला की आनियो अरे होली खेल दे राना छोरा सब जगह रंग फंग मार दे बुढ़ा लोग भाई दोगणिया बुढ़ा को देखिबे ना के दोगणिया आजा आने जा दोगणिया ए ये ठीक आज एत बड़े दुनियाटार मुझे सब छापी देलु तो स्वामी की जाओ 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 मसला लेके आस रोसे हम तो बड़ संस्कारी झीटा स्वामी की एत बड़ दुनिया आज मुझे सकी देली ना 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 ये सब भूल कर ना ना मुझे आउे रोसे जाओ मुझे जोगाड़ करे चिकेन टा पशुटा बुढ़ा लेके आस मसला जाओ आउ सांग आज सका बटा बटे गले होली पर्व जाए तो पाख देखे अरे पवना पवना कौन कर होली पर्व व्यस्त अच्छी मुंडा टेंशन गला कौन लगे सका कुआर जाइए सका जाती नाल बंध आड़े नाल बंध कौन घुसी चढ़ेब ना संटा चढ़ेब आज होली पर्व बजार रंग आनलुनि काली ये आनी से हम खुशी तो काम ये मु भांग बाटुची भांग ना भांग बाटू कौन भांगी शुण कारण गोटा अच्छी आज होलीटा मो ना कौन कहलु पवना समस्ते कहती कथा गुरा भी पवना भाया ना कामे देखदेवी मु कौन मु भांग बाटू आज से बुढ़ा म बालुआ बुढ़ा से बुढ़ा को आज भांग देदवा पूरा काम फिनिश करदे स्त्री जो छाती देवी रंग मारी भांगटा हो शुणु आपको कहबुनि देखिलु जदि ग्लास रे बाटिकी रखी स्त्री छाती देवी घरटा खाली उठाऊँ पकाऊँ बापन घरे दिन गला सी जा करामती कहते घर भितर न कहले भल मुझे गंजीटा पिंधि सारे खाली पेंटा पिंधि पेंट सार्ट दुईटा पिंधि गया आज जमी कमटा सारिया और चाल चाल शुभ काम नानी गाँ लोक नुह तो देखी सही पान से जो घरटा सी तो बेसी देखी सही पान बुढ़ा को मत जाकि कौन नानी कौन
ମଲା ଯୋଗଣ ଖିଆ ଏମିତି କାହିଁ କହୁଛନ୍ତି ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରେ ଘର ଉଠଉଛୁ ପକଉଛୁ ମୋ ଭାଇ ତାକୁ କୁଆଡ଼େ ଝାଡ଼ୁରେ ବାଡ଼ୁଛି କେତେ ଲୋକ କେତେ କଥା କହୁଛନ୍ତି ହଉ ହଉ ଲୋ ନାନୀ ମୁଁ ଯାଉଛି নে রঙ টিকে দিলি once in a year again another holy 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 re holy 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 re holy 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 होली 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 रे होली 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 रे होली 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 ବୁଢ଼ୀ ସବୁବେଳେ ଗଜ ଗଜ ହେଲା ତୁ କହୁଛୁ ମନା କରି ଚାଇ ଚିକେନ ଆଣିବି ମସଲା ନେଇକି ଆସ ଅମକ ଆଣ ଢମକ ଆଣ ପୁରା କେତେ ଛଅ ମାସ କରିବ ବୁଲିଟା ସେ ଛୁଆର ଅନେଇ ଯଦି ବାନା ଛୁଆର ରଣଫମ ମାରିବେ ମୁଁ ଉଡ଼ା ନଗଟା ମତେ ଖାଲି ଶୋକ ଶୋକ କରି ପାଠ ଆସ କରିବୁ ଏଇ ବାନା ଛୁଆର ରଣଫମ ମାରିଦେ ହେ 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 କାହିଁକି ଭେଜା କରୁଛ ମତେ ମରିଗଲି ମତେ ଛାଡିଦିଅ ରେ ଇଏ ଭାଇ ମତେ ଜର ଫର ହେଇଯିବ ମୋ ବୁଢୀ ମତେ ମାରିଦବ ରେ ମତେ ଜର ହେଇଯିବ ମସଲା ନେଇଗଲେ ରୋଷେଇ କରିବ ବୁଢୀ ମତେ ଛାଡିଦିଅ ରେ ଛୁଆରା କାହିଁକି ଛାଡ ଘର ଥୋଇଥିଲି जानी क्या बुढ़ाई घर मुआने दो ए छाड़ी दे रे ए भाई जाती बुढ़ा ए यार पर ए आया मुझे बड़ा तो दी करी छाड़ी दे रे अरे मत काम केमिति घरକୁ ଯିବି बुढ़ा काम ଏବେ ଚାଲ ଶାନ୍ତି ଦେବୀ କଦି ଶାନ୍ତି ଦେବୀ ମୋ ଟାର୍ଗେଟ ଆମ ମାନଙ୍କ ଟାର୍ଗେଟ ଚାଲ ଯିବା ଶାନ୍ତି ଦେବୀ କେମିତି ରଙ୍ଗ ଗାଡି ଆଏ ବୋଲିଲେ ଚାଲ ଚାଲ ବୁଢା କାମ ଫିନିଶ ତମ ଘରେ କଣ କାମ କାମ ସଇଲାଣି ଯିବାକୁ ବାହାରିବାକୁ କହୁଥିଲେ ନା ତମର ସଇଲାଣି ଆଉ ଯିବା ଶୁଣିଲୁ ଏଇ ଯୋଉ ଶାନ୍ତି ନୁହଁ ଏଇଟା ଅଶାନ୍ତି ଘର ଗଣ୍ଡେ ଉଠଉଛି ପକେଇ ସେ ଘରଟା ଗୋଟେ ବାସଟା କରିଦେବି ସତରେ ହଁ ବା ତା ନାଁ ସିନା ଶାନ୍ତି ସେ ପୁରା ଅଶାନ୍ତି ହଁ ହଉ ହଉ ମୁଁ କହିଲି ବୋଲି ତୁ କାହା କହିବୁନି ମୋର କେତେ କାମ ଚାଲେ ଶୁଣିବୁ ନା ନାଇଁ ତୁ ଆଗରୁ ଜାଣିଛୁ ତ ସେ ଏଡେ ଅଶାନ୍ତି ଯେ କନା କହିଲି କହିବେନି ଲୋ ମୁଁ ଯାଉଛି ମୁଁ କାହାରିକି କହିବିନି ମତେ ତ ଦେଖାଉନି ଚାରିଟା ଲେଖା ଦେଖାଉଛି ଏତେ ଖାଲ କେମିତି ଯିବି ବୁଢୀ ମସଲା ପାଇଁ ବଢେଇଥିଲା ମସଲା ନେଇନି ସେ ଛୁଆ ହେରା ମତେ ଭାଙ୍ଗ କହିଦେଲେ ମତେ ଆଜି ଦେଖାନି ବୁଢୀ ମତେ ମାରିଦବ ରେ ବାବା ମୁଁ ଯାଏ ଦେଖେ କଣ କରୁଛି ବୁଢୀ अरे मैं बुढ़ा को एमती कर अरे अरे कोई जगह छुआ कला कौन है मसला मसला कौन मत तो मसला कर पठे देले मैं मसला कौन जान करी अरे रे मांगो दे दे मत की अरे वो जगह छुआ तू खराब मसला आनु मु रांधू कर तू देखे से जगह छुआ रा कोन गले तो जगह छुआ रा कोन गले ए जो गोली छुआ छुआ रा एमती रंग बोली जाई मो बुढ़ा को भांगो भांगो पे दे କିଛି ନାହିଁ ମୁଁ ପାଣି ଦଉଛି ଛୁଆରା କେମିତି ରଙ୍ଗ ବୋଳିଛନ୍ତି ଚାଲ ଯିବା ଶାନ୍ତି ଦେଇକି ରଙ୍ଗ ମାରିବା ସେ ବୁଢା କାମ ଫିନିଶ ଚାଲ ଯିବା ଆସ ବୁଢାଟା ବି ଏମିତି କରିଦେଲେ ଯୋଗଳି ଖିଆ ଛୁଆ ଝାଡା ଖିଆ ଛୁଆ ଏଇ ଆଇଲେଇ ମୁଁ ବୁଢାକୁ ପୁଣି ରଙ୍ଗ ମାରିବାକୁ କେତେ ରଙ୍ଗ ମାରିବାକୁ ଆଇଛ ଆରେ ଯୋଗଳି ଖିଆ ଛୁଆ ଆସ ଆସ ଖଣ୍ଡିଆ ଗାଡି ମୁଁ ସେଠି ଯାଇଛି ବୁଝାଲୋ ଆମେ ଯିଏ କେମିତି ଜାଣିବା ବୁଢା ଆସି ଘରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ତାକୁ ଏତେ ରିସା ଆମେ ଦେଲେ ସୋଦୁଛି ଆଜି ଆଉ ଆକୁ ରଙ୍ଗ ଦେଇହବ
ରଙ୍ଗ ମାରିବାକୁ ଆଉଛ ହୋଲି ଦେଖାଉଛ ଯୋଗଳି ଛୁଆ ଛୁଆ ଆସ ଯୋଗଳି ଛୁଆ ଛୁଆ ଆରେ ଝଗଳି ଖିଆରେ ଝାଡ଼ା ଖିଆରେ ତମ ମରିରେ ମରା ହର ରହୁରେ ଗଡ଼ ଗାଡ଼ି ପଡୁରେ ତର କାଡ଼ି ପଡୁରେ ବୁଢାକୁ ଏମିତି ରଙ୍ଗ ମାରିଛ ଉଠିବାନି ଯୋଗଳି ଛୁଆ ଝାଡ଼ା ଛୁଆ ଆସରେ ଏଇଠି ଆସ ଦାଣ୍ଡି ବୁଲି ତମେ ଏ ଝାଡୁରେ ପିଟି ପିଟି ତ ସାବାଳ କରିବି ଯୋଗଳି ଛୁଆ ଆସ ତମେ ଯୋଗଳି ଛୁଆ ମୋ ବୁଢା ପଡିଛି ଦେଖାଯାଉଛି ଯୋଗଳି ଛୁଆ ଝାଡ଼ା ଛୁଆ ଯୋଗଳି ଛୁଆ ମୁଁ ଏଇ ଝାଡୁରେ ସେଠି ଦେଇଯିବି ଆସ ଯୋଗଳି ଛୁଆ ଯୋଗଳି ଛୁଆ ଝାଡ଼ା ଛୁଆ ଏମିତି ରଙ୍ଗ ମାରିଛ ଯୋଗଳି ଛୁଆ ଛୁଆ ତମ କୁଆଡେ ଗଲ ଯାଇ ସେ ତ ଗଡିଆ ବାନ୍ଧିକି ଯିବ ଆଉ ଛୁଆ ଯିବ କୁଆଡେ ମୁଁ ଯାଉଛି ଦେଖେ ତ ଯୋଗଳି ଛୁଆ ଗଲେ କୁଆଡେ ଯୋଗଳି ଛୁଆ ଦେଖାଣି ବୁଢୀ ଗଲା କୁ ବୁଢୀ ବୁଢୀ କୁଆଡେ ଗଡିଆ ବାନ୍ଧି ଗାଧି ପଡିଲା ନା କଣ ମତେ ରଙ୍ଗ ଫଙ୍ଗ ଏଇ ଅବସ୍ଥା ଥିଲା ବୁଢୀ କୁଆଡେ ପଳେଇ ଦେଖେ କୁଆଡେ ଗଲା ବୁଢୀ ବୁଢା ବୁଢୀ ଆଇଲେଇ ନା କଣ এই চাল আমি গড়িয়া ভিতরে উঠছি যে পানি ভিতরে সে আর আমি ধরি পারিনি চলো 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 হেই আমি গোটা গোটা হয়ে আইলি ছুয়া গুলা আগে পড়ে আইলি আসি কোটি পুকুর ভিতরে হ্যাঁ দেখে তুই এইটি থা ମୁଁ ଦେଖେ দেখে ছুয়া গুলা কোটি ভাসি দিয়ে ମୁଁ উড়াই খোঁজে মু কোঠি তু কোঠি ଛୁଆରା ତ ଏଇଠି ଠିଆ ହେଇଥିଲେ ଗଲେ କୁଆଡେ ଆରେ ଆରେ ଏଇ ଘଡିଆ ବନ୍ଧରେ ତ ଠିଆ ହେଇଥିଲେ ଗଲେ କୁଆଡେ ଏ ପବନ ହାତା ହଉଛି ଅସଲ ନାଟ ଆଉ କୁଆଡେ ଗଲା ସେ କେନା ଥୋଇ ଦେଇକି ରାନ୍ଧିଲି ମତେ ମସଲା ପଠେଇ ଦେଇକିରି ବୁଢା ଗାଧି ପଡିଲା କଣ ବୁଢୀ ପଡିବାକୁ କୁଆଡେ ଗଲା ସେ ବୁଢୀ କୁଆଡେ ଗଲା କୁଆଡେ ବୁଢୀ ଆରେ ହେଇ ସେ ପୋଖରୀ ଅଧିକ ଡେଇଲା ନା ଛୁଆ ତ ଗୋଡେଇଲୁ ଛୁଆ ଭାସିଗଲେ ବୁଡି ଗଲେଣି ସବୁ ନା ମୁଁ ଛୁଆଙ୍କୁ ପଠେଇଲି ଏ ଯୋଗଡ଼ି ଛାପଟା ମୁଁ ପଠେଇଲି ଏ ଯୋଗଡ଼ି ଛାପଟା ମୁଁ ପଠେଇଲି